नमस्कार। आज के कविता के शीर्षक बा देश नोचवा पीढ़ी। बहुत पीढ़ी आयल गईल, लेकिन वर्तमान काल में जौन पीढ़ी चल रहल बा एके हम देश नोचवा काहे कहतनी कि पूरा कविता सुनी तो जान जाए। ए पीढ़ी में सबसे नया नाम नेहा सिंह राठौर के बा। हालांकि उनके व्यक्तित्व ऐसा नाय बा जौन पे कविता लिख सकल जाला, लेकिन हम ई पूरा पीढ़ी के समाहित करते हुए, परिभाषित करते हुए रचना पेश कर रहल बानी। एमे बहुत नाव और बा जौन आगे कविता में सुने के मिली। अरे पढ़ी लिखी होई गईली, पढ़ी लिखी होई गईली नेहा होशियार हो, माई बाबूजी के दिहली इज्जती उतार हो। इज्जत उतारे खातिर कहीं भागल परायल जरूरी नहीं है। कई बार घर में रह के ही घर के इज्जत उतारल जा सकेला। घरवा के बात सब दुआरा पर गावे, टोला भर के लखुअन के मजमा लगावे। लागता पढ़ावल ढेर होई गईल काल हो, घूमल रहे माथा बजावे खूबे गाल हो। आन कोनो सुन के दिल सो बाही, हाथ लड़की मचौले बातबाही। सबके लतियावल, अरे सबके लतियावल अपन बुझे अधिकार हो, माई बाबूजी के दिहली इज्जती उतार हो, देशवा के दिहली इज्जती उतार हो। देश के सम्मान पहले होखे के चाही, एक एक पढ़े के चाही, जाने के चाही। जे देश के प्रथम बा ओकर अपमान अगर कल जाए, गुस्सा में आके, रोष में आके, द्वेषवश, तो इससे महान नहीं आदमी बन सकेला। नकारात्मक तरीका अपना के आगे बढ़ने से बढ़िया बा पॉजिटिव तरीका अपनाएं। लाज संस्कार सब रख दिहली ताख पर, अकोर खोजे बानी बोले गुस्सा रहे नाक पर। अब तो एक और फरमाइश आइल बा कि घर में ना रहब ना बनाइब कबो खाना, आ केहू कुछ बोली तो चल जाइब थाना। रह तू महाराष्ट्र में त गई तू खूबे गाना। कंगना रानौत के हाल चाल पूछी। रहत महाराष्ट्र में तो होई तो खूबे गाना, शुक्र कर बाटे यहाँ मोदी के जमाना। अरे अझुराली तो सात पूत, अझुराली तो सात पूत देली उघार हो, पढ़ी लिखी होई गईली नेहा होशियार हो, माई बाबूजी के दिहली इज्जती उतार हो। माई बाबूजी खाली उहे नहीं होला जे जन्म देले बा, जे गांव के देश के मुखिया बा, बड़ बा, पूर्वज बा, उहो माई बाप। तो एमे कुछ नाम और जानी। एगो बाने कन्हैया कुमार, जिग्नेश मेवाड़ी, हार्दिक पटेल। ये लोगन के एगो सामाजिक काम आप नहीं जान सकेनी, सिर्फ और सिर्फ गाड़ी दियल, विध्वंसक काम कैल, कई जने पे देशद्रोह के मुकदमा चलता। ये लोगन के रोल मॉडल अरविंद केजरीवाल जी बानी, जेके ई सोचता लो कि कोनो तरह एन केन प्रकारेण हमनियों के कबो कोनो प्रदेश के मुख्यमंत्री बन जाए जाई, अगर मीडिया के मेहरबानी रही तब, खास तौर से एनडीटीवी के। गाड़ी देले में केहू के ना बा परहेज हो, देशवा लुटा जाता बो ना बा कौनो दोष हो। रहे के बाजे में उहे घरवा उजारे, ऐसन बेटा बेटी सके चूल्ही में लगा दे। कि मुदई जुड़ाले हित पीटेले कपार हो, गुरुजी त सुन सुन, अरे गुरुजी त सुन सुनी पीटेले कपार हो। पढ़ी लिखी हो गई लोग बड़का होशियार हो, आ देशवा के देता लोग इज्जतिया उतार हो। नमस्कार, प्रणाम। गीत कैसन लागल? अच्छा लागत होके तो सब्सक्राइब जरूर करब।